अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आप सुन रहे हैं धनंजय धड़कन हो राती कोयले में कोयले हो सखी रहले रात भर जागल। राती कोयले में कोयले हो सखी रहले रात भर जागल। ए सखी सैया में से ए सखी सैया में से ए सखी सैया में से चुके हमारा साया हमें बलागल। ए सखी सैया में से चुके हमारा साया में बलागल। राती कोयले कोयले हो सखी मायरे राती कोयले कोयले हो सखी रहले रात भर जागल। ए सखी सैया में से ए सखी सैया में से चुके हमारा साया में बलागल। ए सखी सैया में से चुके हमारा साया में बलागल। भई जब गिला सखी सयावे में पोछले पैदल नीचा ऊपर से हूँ मचले। भई जब गिला सखी सयावे में पोछले पैदल नीचा ऊपर से हूँ मचले। खैले रहे लभक के जड़ी भइल रहे पागल। हाँ खैले रहे लभक के जड़ी भइल रहे पागल। ए सखी सैया में से ए सखी सैया में से ए सखी सैया में से चुके हमारा साया हमें बलागल। ए सखी सैया में से चुके हमारा साया में बलागल। कोई दिला खड़े कोई ना महाना पिटाए के डरे का बताई। हाँ कबो चिता पट कबो करे खड़े खड़े कोई ना महाना पिटाए के डरे। हाँ बारे छड़िया सखी हवे केहू के मांगल। बारे छड़िया सखी हवे केहू के मांगल। ए सखी सैया में से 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 चुके हमारा साया हमें बलागल। ए सखी सैया में से चुके हमारा साया हमें बलागल। घरे कंधन जाए के बिगड़ल बा मतिया युवे धीरज कैले दूर बतिया। घरे कंधन जाए के बिगड़ल बा मतिया विवेक थारू गजन कैले रतिया। नहा जान सैया में इतना आइल कहाँ से ताकत। नहा जान सैया में इतना आइल कहाँ से ताकत। ए सखी सैया में से ए सखी राजा बहा में से ए सखी सैया में से चुके हमारा साया हमें बलागल। ए सखी सैया में से चुके हमारा साया हमें बलागल।